खेसारी लाल के ऊपर एगो विवाद भइल बा। आज तो भइल बा वो सब कितना विवाद होता तू का करबो गाड़ खोज वाला तो लोग का खोजे लगे हाल बा। हां न्यूज कथि कौन और करो का काल खेले हां आरती वाला जोन की पूछे रे को बेरा दुहाले को हाली खा ले अब ये कुछ पूछे वाला बात बा। नमस्कार, हम अभिषेक यादव और वह सबन के स्वागत करता नहीं अनोखा न्यूज में। आज हमारे साथ जुड़ल बनी खेसारी लाल के पापा जी और इनकरा से हमने का कुछ बात कर ली। रउआ घर पे एगो शादी के आयोजन बा, हमने के रास्ता से जब आवत रहनी शादी कैसन बा का बा एकरा बारे में कुछ हाँ फिर तिलक हुई तो फिर बियाह हुई, अभी का पूछो तो के कर शादी हो भतीजा के शादी होता जी। रउआ खेसारी लाल यहाँ लास्ट बार कब आए रहे? अरे अब वही बात पूछो जब बोल कर लेते बात खेसारी लाल पहले आइले जी। खेसारी छठ में आइले हो गई। खेसारी लाल के ऊपर एगो विवाद भइल बा। आज तो भइल बा वो सब कितना विवाद होता तू का करबो गाड़ खोज वाला तो लोग का खोजे लगे हाल बा। जी जी। ई जोन जे घर बन रहल बा, ये घर के लगभग कितना लागत हुई? अब लागत हो बन जाई ओकरा बाद यह तो बता दे कितना लागत। अभी तो लागते बा, अभी तो निकलत पहुंची बा। अच्छा अच्छा। ई खेसारी लाल जी जोन ई जे गाना वाना गावे नी बहुत ज्यादा फेमस बानी, ई बचपने से करे नी कि बाद में जाके ये सब शुरू कइले? साल डेढ़ साल से कइले। कोनो चीज पहले से सीखल जाला कि पढ़ लिख लिया जाला ओकरा बाद कुछ कइल जाला। हां ये सही बुझ जा जी भाई, जब से गावे लगले बजावे लगले दुनिया जानल दुनिया में चल गई सब लाल प्यार देता। तो खेसारी लाल इतना बड़ा स्टार बनन और घरे रह के खेती गृहस्थी सब देखे रहे। ये तो शुरू से कइले मेरी कर के खियाले मेरी कुली करे रे ना ना गाय बिया दूध दही खाए के बाद तो एकरा के खियावले जाई कहां से। तो अभी आपने देखा हमारे साथ खेसारी लाल के पिताजी जुड़े हुए थे, इनसे बात हुआ। अभी हम इनके घर को आपको दिखा